साजो सब कोई जानी पर बिहार घर भाती कोने तो हाँ बापू सब भगत जी घर व्या है। हाँ तुम जो मंगे तो से भगत ना है देश भगत आए उनके देश कभी टकराए छिपाए बापू हमें ही छा जी रहा है। लालपुरी सरदार परिवार कॾहिं बि घोड़े फरेंगी जो राज तस्लीम न कयो आहे। ख़बर अथई छो जॾहिं भगत जाओ हो तुंहिंजो पिता किशन सिंह and ताया सरन सिंह धर्म यात्रा ते हुए घोड़न खिलाफ मोर्चो कढण जे करे जेल में हुआ। जी बापू जॾहिं बि भगत मिलंदो आहे त अलाए कहिड़ी ॻाल्हियूं कंदो आहे। मुंहिंजियूं अखियूं त हिनखे पसंदि लाइ आतियूं हूंदियूं आहिनि। पर हू त हर वक़्तु राजनीतिअ जूं सियासत जूं ॻाल्हियूं कंदो रहंदो आहे। हाँ मुंशी जी के माण्हू पंहिंजी उमिरि खां वॾी ॻाल्हियूं सोचींदड़ ऐं वक़्त खां घणो अॻिते निकिरी वेंदा आहिनि। मां ॿुधायां थो त भगत घोड़नि मां हिकु आहे। चङो थी मां वञा थो भगत खे ॻोल्हण उहो ई त असांजो आईंदो आहे।
हिक नयो राह जो राही बणिजी चुको हुयो। अवामी तहरीक खां पोइ कांग्रेस मर्द थी वई आहे। फक़त स्वराज पार्टी गांधीअ जे आसेस सां जोड़ वांगुरु चुनी रही आहे। योले कोई अवामी जलसो थिए थो, कानून साज़ इदारनि खां ॿाहिरि काई सियासी चुप न रही आहे। अक्सर इनकलाबी जेलनि में आहिनि, सारे हिंदुस्तान ते निराशाई छायल आहे। बम्बई, कलकत्ते ऐं कानपुर में मज़दूरनि जबरदस्त हड़तालूं कयूं। बाहरी दुनिया जो ध्यान त छिकाए, लेकिन देश में कड़ाई हलचल पैदा न थी। मायूसी जी फिजा में कुछ इनकलाबी नौजवाननि दहशत अंगेजी खे सियासी निजात जो ज़रियो समझो। लजपत राय के साम्राज्य मारे छे। इबे सलोई हुआ, इबे सलोई हुआ, मन रोगी उन जो मोगुआ, ज्ञान हे जो भीड़ुआ, आत्मा था जो टेरुआ, तैरा उभो त्रिशूल करे, तो वारी के वैराग करे। तो वारी के वैराग करे, हर त्याग इन्हें जो रोगिया, हर माग उन्हें जो रोगिया, हर जाग उन्हें जी झूठिया, हर लाग उन्हें जी रूठिया, जालाल करे तो पूरिया, पर परखत मत जी मोहिया। जादंड कथा राहिया, जादंड कथा राहिया, जन काशे चूहे जानिया। बेटो मन मन में, ही भिन भिन जोगी बन बन में। ही भिन भिन जोगी बन बन में, आई भक्त भभूति वाकुन जी, हर वक्त जटाऊं जातुन ते, सिंदूर मिलातुन ते गाए, आई पूरा धीरत भर जाए, वो तकिया धीरत विपिन था, वर वर मनता वेतन था, जो दुख अमरता धरती थी। जो दुख अमरता धरती थी, आई गोरो गठवा धरती थी। हर वक्त जुड़िए के जस चढ़ी, कैरूरा ही जो दस गई, वो फैजी पीर विसार था, ये घर घर में हाल था, आई कोचूं पुस्तक पियन था, कह झूने रहते जियन था, आई उजरे मन के रोइन था, पर हर हर धागा धोइन था। ये जीव विजन का जालन में, आई छागे पंथ पहाड़न में। का श्रद्धा
पान था। इस तवालू गायन था, पीरन के बड़पान था। दाता जे दरबार वजन भेरो पंहिंजो कोन वजन के अमृत सरवा जाइन था, गुरबाणी जा गुणगान था। कीचड़ कीड़ा कीड़ा जा देश सॼे जी पीड़ा। जा देश सॼे जी पीड़ा। कहीं सोची आ, कहीं जाती आ, कहीं उनमें झांकी पाती आ। हर जीव जन आहे पिठ में, अंग्रेज बहादुर जी पुठ में। ई राय बहादुर हा हा हा, ई खान बहादुर हा हा हा। ई वेदी रोज फरंगीअ सां, सब कारा भूरे फंगीअ सां। ये ठार ठॻीअ जा ठाणी सां, छा सोचनि था छा चाहीनि था। सोच करे ई ठोगीअ कानून हंगा कोरिया ये बजा जाड़ छाइन था ऐं देश सॼो फसाइन था। कण कूड़े कानीअ पेटे में, ई खाद विझंदा खेते में। पर माण्हू जो मन मखिजियां और को अंधी अखिजियां। ॼण पंहिंजो चारो ॼाणे थो, सा रथ सहारो ॼाणे थो। सा लख भले की लौंदरियूं, ही खोपरियूं जंहिं वक्त विड़ियूं। बहवार थिया तंहिं पीछे जा, तंहिं जुर्तू आगे पीछे जा। जो खून सॼी भिमराए थी ऐं बेगीचा वेहारे थी। जा कस चढ़ी वई कारण ते, हर बेहुअ जे वीचारण ते। सा कीअं रहे, सा कीअं रहे, ही ढांढो ढांचो कीअं रहे। जीव समूरा झूठाए, जीव समूरा झूठाए। हर पंध नुरे जी मोचनी, हर सोच अजारी लोचनी। हर छंकर छुना बोले तो, को मन उल्लू बोले तो। था ज्ञानी घाटा बड़ बोली में, तर्कण वाला तर बोली। ज्ञानी घाटा बड़ बोली में, तर्कण वाला तर बोली। ऐं अंत काल के सोचीं था, पर कोन हाल के सोचीं था। पर कोन हाल के सोचीं था, को गौतम आ, को गांधी आ। पर देश मथां जा आंधी आ, पर देश मथां जा आंधिया सा कीअं करे कंहिं कोन चयो। सा कीअं करे कंहिं कोन चयो। से एड़म हेजन मंतर चारो चारी था और चोरे चाक निहारी था एड़ा औठा 10 दिन जो खावली नासूरत। तिंजे पोड़न पखन थे तिंजे हिपक रथन थे तो धान बचायो देव करे। कि रावण जेड़ी
रात आवाकवरी वनवास बतो इना कोई बात कहना क्यों ना भी पतो छा निकल होने की टुकड़ियां छा बात करने में टुकड़ियां क्या प्रसाद उनके हर सोचुआ रो लहू लोचुआ घर घर मुंखण जीवन था ऐं मानव जो रत पियन था पद पद कारा नाग पलन ऐं हीटा सारा नाग पलन पर तुमते जेको वार करे ऐं बहते वधिया चार करे जनन जनन अपराधीला किन देश सदे तो साधीला केडी बर्फ हिमालय पे किन चजे सा कह वक्त जे किन चजे सा कह वक्त जे ओ शाल घटा घनघोर उठे अयोध्या जोरा जोर उठे ओ शाल तिखा तूफान जन ऐ काज करे घमखान जन ऐ धूल गिरिय से छटकाए
कहे देश बदले पलटा हो कहे देश लगे। हे देसी हर को शिवाजी ये भुवन प्रेमी आजी अज बिगड़ूंगा अज बिगड़ूंगा। का मंजिल नूर न मिलनिया ये धरती बेच तक खेलनिया ये लोक लगोजा झोलिए में ये बिक बिक पंहिंजी बोलीअ में ये आना कानी कारज में ऐं हर हैरानी कारज में एक बम उड़ाए सघंदो आहे सो मक़सद पाए सघंदो आहे। हा एक बम उड़ाए सघंदो आहे सो मक़सद पाए सघंदो आहे। जो कोई झूर सियासत जे इन आली नूर सियासत जे सव सालन नूर न पातो आहे अज माण्हू माण्हू बातो आहे। ही बम धमाके सां फाटी ही तारुण खे तरफाईंदो ऐं उभरी हर को ॻाईंदो ही त अनोखा धरतीअ जा। ऐं आज़ादीअ जी सैन हणी हर वेही थींदो ॾेढ धणी हिन बम गोले सां बर्बादी थी ओड़े आणे आज़ादी। हावेरी हर हर हंसा कन ऐं पंहिंजा देही संसा कन चयो कंहिंजी हत्या नाल चङी ॼण पंहिंजी हत्या आहे चङी। कल लाला लजपत राय हो छा मणिया वारो मुड़स हो। सुखदेव कल लाला लजपत राय हो छा मणिया वारो मुड़स हो। ही पहला हर हर रोनी था ऐं रोई रोई दुख खे रोई था। वो गोरा तह टहकदे था रात गुज़ारून मधुमई ऐं रंभा संभा नाच करे ऐं विस्कीअ झिमिर जाम भरे थी कहिड़ा गुट गुट पीअण था ऐं प्योरनि वांगुरु जीअण था ऐं ॻाइनि था ए वरतारिया तू छोलिन थे कर राज सताए वरतारिया तू छोलिन थे अफसोस असां था ॻायूं साॻिया गीत न वो गीत मनोहर मुरलीअ जा के गवाले जा के गोपीअ जा ऐं करंदा वन में घारियूं था के वक्त अयोध्या सारियूं था ऐं राम राज लाइ विस्कूं था के वक्त अयोध्या सारियूं था ऐं राम राज लाइ विस्कूं था ऐं सांबर राज खां विस्कूं था राजगुरु। कह जमुना करते झूलन में जर फट लुडन था फूलन में ऐं पंहिंजा मुस्लिम भाइर कुण थी ॾहकाए साॻी ॻाल्हि वो पंहिंजे लोहे न लोचिन था ईरान अरब जो सोचिन था तंदे सनूसी सूडानी को अब्दाली को अफगानी का झूठी जन्नत खाके तो कोई हर को तहले काहे तो ऐं कंध लताड़े पीपुअ जो ऐं रतन लताड़े पीपुअ जो थो पचे ख़्यालियत दुनिया में। अज सभई गॾिजी कौल करियो अज सभई गॾिजी कौल करियो सब कुछ गावा कौल करियो ये दयाहन जा रत वहे को वाल रेड़े मज रहे ये देश निवारी रिढजियां निवाहे साणी रिढजियां ऐं उनजे तेजी तरफ बगड़ ये चीर फाड़ में सब भर हर वक्त सां भरन था
छा ऊंची करता बढ़ता अॼु उथणो आहे शींहं ॼण कंहिं आंधीअ आंदर मींहुं अॼु उथणो आहे शींहं ॼण कंहिं आंधीअ आंदर मींहुं ॼण ऐं ॻोढ़ा ॻोढ़ उसाइणो आहे हा काबर तोड़ उसाइणो आहे ऐं गोलनि सां घमसान करे ऐं लाशनि सां मैदान भरे अॼु मारी मारे भरणो आहे ऐं ॾाढा ॾारे भरणो आहे काफ़ी खड़ा है आजादी के कोई चाहे आजादी वो दूर न सोचे कांटे तो ऐ यारो न्यापो कांटे तो आप खात खां पतरा जा मिंडा सांझे घर खरा ही बम उड़ाए वनुआ ही बम उड़ाए वनुआ ही बम उड़ाए वनुआ मरकजी असेंबली में बम फाटा भगत सिंह ऐं जो हिकु साथी गिरफ़्तार कया विया।
ॿिन्ही देवियुनि सां पंहिंजी ज़िमेवारी क़बूल कई ऐं खेल जनम थी ॾिनी वई। कुछ अरसे खां पोइ पुलिस लाहौर में उन्होंने तहखाने जो पतो लगायो जिते बम ठाहिया वेंदा हुआ। सुखदेव, किशोरीलाल ऐं ॿिया केतिरा ई इनकलाबी गिरफ़्तार कया विया, जिन मां जयगोपाल ऐं हंसराज बोहरा बासर थी। बिहार, उत्तर प्रदेश ऐं पंजाब में कई गिरफ्तारी कई हुई के इनकलाबी ज़ेर ज़मीन हलिया विया। भगत सिंह समेत गिरफ्तार थियनि ते स्पेशल ट्रिब्यूनल अॻियां 1928 में लाहौर साज़िश वारो केस हलायो वियो। 1930 में अदालत जवाबदारनि, उन्हनि जे वकीलनि ऐं बचाव जे शाहिदनि जे गैर मौजूदगी में जुर्तू कार्रवाई कई ऐं भगत सिंह, सुखदेव ऐं राजगुरु खे मौत जी सज़ा ॾिनी। किन खे जनम जी पढ़ी कारे पाणी मोकिलियो वियो ऐं किन खे छॾे ॾिनो वियो। अॼु सुबुह जो 4 बजे भगत सिंह ऐं उन जे ॿिनि साथियुनि खे फांसी अचणी आहे। रात लड़िया है, रात लड़िया है, आप अंध परे पहजो, आप अंध परे ये लोग हमेशा राह लगन, दरबार चलन, संसार चलन, बेगोत मरण, वापस न वरण, ऐं दूरानी खां को न डरण। ये लोग घणाओ सपनों मां, ये लोग सणानो सपनों मां, वो वावेरे की वेर अमन ऐं चूचू चूचू साओ वण। चूचू चूचू साओ वण
ऐं मध्यम लाट ॾियाथी जी ऐं मध्यम लाट ॾियाथी जी ऐं चिलते चंदन वास वञी चए चंपा कारी चोटीअ में ऐं हथ तए ते रोटीअ में पुस्तक मुंहिंजी झोलीअ में के ॿोल सुरीलीअ ॿोलीअ में ऐं जाप जुगन जे वाणीअ जो तंहिं पोइ कंठ कहाणीअ जो तंहिं पोइ कंठ कहाणीअ जो अधरात हिंदोड़ो मीरनि जो हो सरब साथ शरीरनि जो हो सरब साथ शरीरनि जो ऐं कोमल निंड निहारनि जो बिन प्यास बुझायल प्यारनि जो अजैशे मुस्लिम अरुणिया ये सार सुर न वर्णिया अजबे सुझामी वियो आहे सो सपनो खामी वियो आहे जंहिं काल गला कर माया हा ऐं मन मन मच मचाया हा कल लूलो में ललकार हुई था धारण लाल कार हुई अॼु माठ मड़ीअ में भुड़कना किंजकारना का कुड़कना पर सारो देश मरी वियो आहे अॼु मुंहिंजो गठ तरे पियो आहे मां हीअं हारे सोचां थो हीअ जीवन वारे सोचां थो मूं छा लाइ जान गंवाई आहे छा मुंहिंजी भेट अजाई आहे छा मुंहिंजी भेट अजाई आहे जे कोई चाहे आजादी का चूरी नाहे आजादी जो गेंदो हो गेंदरंदीअ खे हीअ अणसरंदी हर सरंदीअ खे मन तां विसारींदी आहे ऐं उभरी ॾारींदी आहे ऊंचा कोट गुलामीअ वारा इंसानी आजादी प्यारा सिर जी सत सिवा कुझु नाहे छो जो को बि पीअ जीअं ठाहे जे तोखे आजादी ॾींदो तोखे हासिल कुझु बि न थींदो देर न लॻंदी अलजी वेंदे ज़ंजीरुनि में चढ़जी वेंदे जो झटपट मन को सासीअ जो जो दौड़े झटको फांसीअ जो अयाश हवा में डोड़े को सो हिन धरतीअ खे धोड़े को कुछ सदिन लाइ पहुचाड़ जियां ही पंहिंजो मौत सुवाल जियां
के वक्त तौधरी अचनुआ सो मत अगे कोई मचनुआ जो लहकी सबके लाल करे ऐं जैसा बर बर देश बरे हर माण्हू रख न थियणो जीवन जी जख न थियणो को सजनो रहंदो ऐं रत में रहंदो उन मंज़िल जा हयातीअ में जा पाती हुई हुन छातीअ में ऐं जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो हू अॻ खां अॻिलो वधंदो के माण्हू आहिनि दान ॾिना तो अर्पे जिनखे मौत माया तारीख़ लहू धड़कन था शामिल धड़कन था इन खून पे भमघट थी के वक्त अचानक परघट थी हू पंहिंजो ॿारनि था ऐं घट गिचनि जा ॿारनि था तुझी भेजा चाहिए तो जेका चंग लगाईया को बच्चो नहीं वहां बचूंगा सो अध्याय बताओ भरींदो ऐं उनखां आजो थी वेंदो ॿी माण्हूअ कहिड़ी खेप खटी तो बाजू कर्मन सां वटे तिन मां का छिक छिपाई ये तुंहिंजी भेट सजाई ये तुंहिंजी भेट सजाई कड़ी भवजी गुणगुणा ये तुमे छाजी उतुणा मन मूर्ख तोखे थो काहे आकाश कोई वण आहे ऐं उनजा पंध सितारनि जा था तिनकन झिमकन दूर मथा ऐं जीवन अनुभव आहे को चुरंदड़ पुरंदड़ जीत जीअं चोटीअ ते पोइ पन मथा आ जन्मे जरगी सघणा पातार ॾिसी पोलार ॾिसी सो तिन तिन कारो भार ॾिसी आ हर्षे जंहिंजे घेरे में का आदि जोत अंधेरे में हा उनमें सब अविनाशिया ही फांसी करके पासिया ही फांसी करके पासिया वाह वाह पुनिया जा कोया पल ठाकुरगन के दा मीर कवल अज झूझकड़े झरने में कामुझना मरने में आके दी हुब हवाओं में आके दो नूर फज़ाओं में गर्मी गगन दे बारन राबेल किरण था तारन में यही लहक ये मात महक ये चांदो की जी चंद
ऐं पंछियुनि जा फुलवारियुनि ते ही पोया सुपना तारियुनि ते ही सब कुछ मुंह में रहानो ऐ मूसा कह में कहनो हाँ मुंह में सब अब नासिया ये फांसी के फांसिया ये फांसी के फांसिया इवेन निहारा दीपम जा ई तरंगा तारा दीपम जा इवेन निहारा दीपम जा ई तरंगा तारा दीपम जा था चुचन सबके जोज मझाए घोड़ा रोके रोज मझा का मुर्दा अखिने आए भाई कोई ढेरो मान था का मुर्दा अखिने आए भाई कोई ढेरो मान था इन सारे सुर समुंदर के जीवन जे जल मंदर के जीवन जे जल मंदर के जय जननी जन्मभूमि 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 जय जन्मभूमि जय जन्मभूमि तुझी गोद अमरता छे मृत्यु के मर्यादा मरी माता जन्म जन्म जमानत जय जननी जन्मभूमि तुझी गोद अमरता अछि मृत्यु के मर्यादा अछि तुझे लाए मरी मु माता जन्म जन्म जा मार्ग पाता जन्म जन्म जा मार्ग पाता जय जननी जय जीजी जय जननी जय जीजी जय जननी जय जीजी जय जननी जय जीजी जय जननी जन्मभूमि जय जननी जन्मभूमि
लाश वठण आया आहियूं। आतंकवादी जो लाश न मिलंदो आहे। ऑल मैन यू कैन गो। हू तुंहिंजे नज़र में आतंकवादी हुयो, पर इतिहास में हू देशभगत आहे। देशभगत रहंदो ऐं अमर आहे, अमर रहंदो।